प्रल्हाद महाराजना कार्यक्रम सुरू होय रंग साहेबराव महाराज पार्टी करू 101 रुपया देना होच। पण प्रल्हाद महाराज के, हो एकलो छु, मन दिनो तरी चालत, न दिनो तरी चालत, पण मार समूह देखो छु। बरोबर पिसा देना बोले। देना बळे भाऊ पिसा देना बोले। हॅलो, हॅलो। जो ढोलकी वाले दे। वो किरण साहेब पिसाच कोई कोनी दे रे, जेर जो वो बदलले छे, वो रोत आपले रे छे। मार जत्रा येत राहून दे। हा। तू काय टेन्शन? पण वतनी परत जायचे आहे। अरे नी ढेर पण दोन मदत। तो जेन दिगंबरजी महाराज जेन 19 वर्ष वेगे, काही ओंदुर पाठीराखा जे हेते ते आज दकारे कोनी, ओंदुर जेर जेर जबाबदारी छे। पण जेना जमा करतानी पिसा दिने त्या हाई करन इनाम देतो तो तोच मळे जाते ते। पण आज जेरे अंग 11 वर्ष आपण आता नवीन नवीन ये नाही मंडळी, जर पहिले मग कहू की बा जेन आपण खातानी होतो जायचा, ये म्हणजे आपण 10 रुपयाची जर देना के किंवा 100 रुपया दिले, तो आयवाळी पिढीना ही कार्यक्रम पद्धतशीर आणि समाजेर आता सोयी वच, सोय सोयी वच, प्रभाती प्रसाद आचार्य मळच, हारू करतानी आज 11 सालेन, म्हणजे 500 साल न केते होते। तो जना ही सुरुवात आज वेगी, वो तो आजच किदे सुरुवात, पण दानशूर करन एक नाम लौकिक वेगो। बामणलाल महाराजेरे बाद दानशूर केनी मळो कोनी, राजा मळ मेले। आमदार मळगे, मुख्यमंत्री से वेगे, राग यात्रा वे जाय वाळो। पण दानशूर मळे वाळो छेनी, आत्राती। नाका तांडारो विनोद, तोन विनंती छ। तमार जे बाई मनक्या भुलागी छ, चुकी छ, तमार जकोण भेट हेरी कोनी, तो तोन आवाज आरो हे। तो हमारे दिगंबर बापूरे टेचे पाईन जावच तू आणि ये छोरी छारीन सोबत ले जायचं आहे। आणि तोन न कळे तो हिंडू कर। सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, गुरुवंत महाराज की, दानशूर बामणलाल महाराज की, दिगंबर महाराज की, तपस्वी रामराव महाराज की। माननीय संत मंत शेरज जैन तम बेटे जे शेरज। काही केणू अन काही न बोलणू, म्हणजे कुणसो तोन सोनेर अक्षरेम सोनो छे या भामार का। वो देणू असो मायरो पद्धत हानू जीवन वाटच। सेगुण माहो। हेट बोलेर जैन बळी आजोर दर्शको। अतरा हेट मत बोलतो जो उच्च वटानलं। बेन ठीक छ। तो ओरे सारू, तारो नाम छ दानशूर दिगंबर। हा बेटा, वटानलं, म हेट नको तू मत डबल उठू नी भेने काही। तारो नाम छ दानशूर दिगंबर। पंचेर तू वाटकू पडिया। आतोना कळलो कोनी तारे घरे दिगो मारा। हा, हा। जेन ओनी घर छ, पण घरे पर जसो लोभीवंत महाराज, मा भो लोभीवंत महाराज, 80 क्विंटलेर पंगत, 1915 माई करना। 1915, 40 क्विंटल कोळ, 40 क्विंटल जो पण गहू, 2 घंटा माई पब्लिक खायगी, चली गई। जन रामराव बापू केते चले गे, नाही पण लोभीवंत महाराज पंगत केतो कला मग लागो, संगडी सोबत्या सोबत आवगो तो। संगडी सोबत्या सोबत आवगो तो पान बांधन लाय तो कला प्रल्हाद, मन वो पंक्ती ले जायस कला। तरी वो पंक्ती ले जातानी शेवट शेवट आप चले गे, पण वो पर लेगो तो मग। कोई कोनी मार गामेर लोक मत ले जाते बराबर, केतो तारीख लेतो अमुक ढमुक, घणे आछे केते बराबर। सारी मेजबानी छे। कारण कच दानेर माई नाम रेन चावछ, ध्यानेर माई नाम रेन चावछ, ज्ञानेर माई नाम रेन चावछ। सारी वाते जत्रा छ। हमारो मांगीलाल भिया को किंवा आजी बी मन काही बोलेर छ, तो आज 10-10 मिनिटेर वेळ रच, ई तो प्रसाद करतानी छ। आता आवगो मन क्या, आणि आता होई चलो गो। हमने तो मन तो करे नाही भजन दिने, फक्त तमार मूर्ती देख लीधो, तरी मग समाधान वेगो। 45 वर्ष बी बोल रो छे, वैर 60 वर्ष वेगे, 15 साले बोल रो छु। तो बजा, काही काही कोणा, अब के आभार महाराज। हम मुकाबला फुकाबला करना नी, समाजेन शिकावा काही वाटे। हमने काही वेगळे छ काही, हा, हमने काही भाडा भाडा मार मिले के काय? महाराज बोलू लागे ना। अरे हुन तारी तो हमें डर लागे छ रंगाडी ते, ये भांड खाय के डर लागे नी, गाडी खाय से डर लागे छ। पण काही काही कोणा, वो शिका देता। केन समाजेन कळेन छ, काम बिगड छा कोनी। हमने तो डरच लागे था, मांगारी फोन में। हेलो, ए भैया, मैं बोलू नी रे बापू, मैं आऊ नी। काही तारीख पाडू छु मग। पान वेलो छु। अन जाऊ वाटे नी। कारण केरच, ते वो आतेर माई तम बी छेनी, हम बी छेनी, काही काही विचार करते जावा। तो तमार नामदान सुरेर माई, तम बामणलाल महाराजे, तमार तो डोकरारी पुण्याई छ, मन तो खरो वाटच, तार दादारो दादा, तमारो दादारो दादा, बामणलाल महाराजे रे, बामणलाल महाराजे रे, काही तरी मायरो एखादी कण सापड गोस तमार दादान। और तमार बाप ये, वो कणेर माईती तम सापड गेचो। आणि वो जन्म तमारो हुओच, जेन आता वावर वेचतानी दानशूर, जेन बामणलाल महाराज, तू सुद्धा तमार घर तथा देखरे कोनी, आणि हमारो पोलीस साहेब तमेन साथ करेवाळ, तम आछे भिड गेचो, तमेन तमारी हजारो पीढ़ी सुख रे, हनु म सेवादास महाराजेन विनंती करियूं। मन सुद्धा तम फोन कीधे, मैं सुद्धा मैं सामील छु, तमार बोलेन म सुद्धा तमारे हर वातेर माई सहभागी छु। कारण केरच, तमार दानेर माई नाम वेगो, भगवान आप जे गायक मंडळी छ, ई ज्ञानेर माई नाम कर दिनीस तमारो। कारण भजन कच, तारो नाम दे दाने सुरे। तारो नाम दे दाने सुरे। ए, दान सेती मोठो, जेन दान कचवोन कच रक्त। ए, अनाज खराय जेन कच खरो भक्त। नाम शिकाय जपून करतच मुक्त। नाम शिकाय हे। लोई दिनो हे कोण? ओर माई ओर आई दच, प्रोटीन दच, ओर जीवन जगेर जीवन सत्व दच, अन अनाज खराय विये, जे कोण भुके विये, कोण आंधळी किंवा बेटी बेटी काही लागेल, हे जावच, ओर आछो साथी साथ करच, रक्तदान हे बचावच, अनाज बी बचावच, अन ज्ञान दिनो विये, वो एक वाट बतावच, ती से मंडळी उच्च, ये भाई किसको कहूँ मैं छोटा बड़ा सबके दिल में खुदा खड़ा, तमारे शिवाय सेवा भाया कती छेनी, तमारे शिवाय रामराव महाराज आप कती छेनी, तमारे शिवाय नाईक साहेब सुद्धा बाजू छे। तम बी लीडर छो, कर्ता छो, आछे छो, विद्वान छो, नाईक साहेब बाजू छेनी। मन तो एक कालेने छचारिये मंत्री मंत्री वेगे छ। वोती तो मोटो मन वाटी छे। वो 15-15 दन घर कोनी लाभरे हमने। मीना मीना घर कोनी लाभरे। वाटर सप्लाई यूं तो हम जारे जा रोड घोड़े जारे, वो 15-15 दन कोनी लाभरे, पण तू हमार बंजारा समाजेन लगे लाभ जारो छी। तू लगे लाभ जारे हमारे दिगंबर बापू, एरे बद्दल सेवा भाया, जगत जननी जगदंबा, तमेन ऊ बुद्धि द, अन तमारा भी ई चाल छूटेनी आप तमेन। म्हणजे काई भला कोनी करो, आप पुण्य करे चाल पड़गी, अब तो काई भी हो, कोई हो, काई हो, पण तो खराणो आवश्यक छ। अन तोनी भी साथ करेवाळ मंडळी छ, साहेब के लागो, 150 पोता उठा लेगे, पकड़ लीधो के लागो, उमाई साहेब पोता पोता एवढी आवगे। पुरे काय काय? हा, जरा जरा होतो। पण 10-20 पोता। हा? येर बद्दल धन्यवाद छ तमार भी। म्हणजे आगे साडे सर 20 पोता काई देना को। आगे रे माहिती। म्हणजे ज्यादा असो ये। सेवालाल महाराज की। शिकाय पण हम सांभळे कोनी र। हो। शिकाय पण हम सांभळे कोनी र, जागेर जत रे गेनी। ए शिकाय पण हम सांभळे कोनी रे, जागेर जात रे गेनी। अरे शिकाय पण हम सांभळे कोनी, जागेर जात रे गेनी। ए, संत शिकायो विचार नीती, प्रेम भावनारी करू भगती। ए, आर कान फुकाय पण सांभळे कोनी रे। शिकाय पण हम सांभळे कोनी रे। शिकविता तो धनी वेगळाची असे. चाळुंके मंजूळ बोलत असे वाणी आणि शिकविता तो धनी वेगळाची असे. असे परमात्मा वेगळे छ। सेवालाल महाराज, तपस्वी रामराव महाराज, वामनलाल महाराज, सुका भाया, जेता भाया, गुरु लोभिवंत महाराज, मानव संत मंत, हे चारी ठाणी पोसेवाळा असो ईश्वर चालक आणि विश्वव्यापकी हे आपल्याला प्रत्येकाने शिकातानी घ्यायच। शिकाय पण सांभळे कोनी, तो सारू केच, हमार देवा गुरु को, शिकच शिकावच शिको राज घडावच, शिके जेरी साध पोळी, ओर ऊपर घेर कचोळी, कळी तो कळी, न कळी तो बुमडी मारती चाली होळी। पण हमार डोकरा बोलांग एक दी शब्द को, चरित चरिया चंपावेल, झुझु लेराल, चरित चरिया चंपावेल, झुझु लेराल, पहिलो बेटा नायकी करिये, दुसरो बेटा कारभार करिये, तिसरो बेटा गवा चराय, चौथो बेटा घोडो डुकाय, पाचवो बेटा रमण खाय, छठो बेटा झोळीम रिय, सातवो बेटा गोदेम रिय, अशीच सपुती नार। केरिया केरो हो तेवार, शिकच शिकावच, अन शिके राज घडावच। वसंतरावजी नाईक वो उमला कारभारी ढूंढ कर रहे थे, वो लकड़ी पकड़ लो। भिया, शिकच शिकावच, शिको राज घडावच। शिकता जो राज घडाय दिया काही गेलो। बिलकुल खरं वात जगला। नाईक साहेब, ये वातेन किंमत दिनो, शिकच शिकावच अन शिको राज घडावच। शिको, कारण 11.5 साल, 11.5 साल हे महाराष्ट्र धुरा समाळो। आज भी पण हम नाईकेर घरेनो पुसद तालुका वाळ, 51-52 कनेती डाग भी लागे कोनी दिने। भोजीभाई महाराज आपल्या मंडळीला तयार हो। घरेन आज भी हम डाग लागे कोनी दिने। अन वो घर हम गोरमाटी सारू जीवतो रकाराचा। गोरमाटी सारू जिवंत रकाराचा वो घरेन। अन काही काही जागा जावचू, जामेलो छू, बकुम जा प्रचारी जामेलो छू। तो जेन मंटा परतूर हमार जे गुरु भाई गाम छो, जेरे, जे जत एक 25,000 वाळो जेत ले आता आणि पुढं तो एक होणार। 25,000 वाळो खोर आमदार वेगो, तर आमची तालुका माई पूर्ण बंजारा छा, तरी हमेन हात वात सरी कोनी, पण हमारे पुलदेर माई 3.5-3.5 हजार एकर जमीन आज भी मुकल्यावर हनुस पडी छ। हो नाही केती आज त्यान टकरली रे, पण गोरमाटी येते, गोंधळू समज हम राजा कोनी भेई दिने छ। ही पुसद तालुकार खासात छ, तमेन मंत्री जे दाचा हम, हमारा तेती, तमार सामुती जे अनाज आवच, वो हमार सामुती जर मंत्री सेवा दाचा, वो हमार सामुती जावच। ही आपण दोई सोड हेगो चाको, तमारो हमारो। चालेल, बोलू महाराज, चालेल। ए, हेगो, हेगो। हा, हेगो। केर पिसा सरे? सुरेश भाऊ जाधव, रेवाळो लोगर तांडा, और समिती सुद्धा, ये हमारे ढोलकी वाले। दे दो ना, बघा मेहनत करो। बरं, 100 रुपये पारितोषिक मध्ये धन्यवाद। प्रभू राठोड, दोरंडवाडी अंबाजोगाई, येरुगंदी 20 रुपया द्यायचा, जोगीराम महाराज तुळजापूर तांडा येरुगंदी 20 रुपया द्यायचा। तो जिल सचार तन हेट दाबरे बेटा, मुन केर जमीन तमारा अपमान मध्ये दुनियार अपमान होत। अतरा डेरो म बंद कर दिनो, बोलाय तो म दोसर जिल काढन लाई पिक्चर हुआ, अन म्हणजे एसटीसी लागायचं, अन तमारी ती मन कोनी कोडरो। दागरा देवाळा बाईक ना बरोबर 4:30 वाजेन करणार, वो घरी हम गमे नी, वेन काय? वो घरी हम गमे नी। सेवालाल महाराज की।